हमनी के सभे कम उम्र में गर्भधारण अवूरी एकरा से जुड़ल जोखिम के बारे में सुनले बानी। आज हमनी के यह विषय पर गहराई से जानब जा कि कम उम्र में गर्भधारण लइकिन खाती चिंता के विषय काहे बा। कम उम्र के गर्भधारण केकरा के कहल जाला। 20 साल के उम्र से पहले के गर्भधारण के जल्दी उम्र के गर्भधारण कहल जाला। हर साल लगभग 1.6 करोड़ लड़की 15 से 19 साल बच्चा के जन्म दे रहल बाड़ी। कम उम्र में गर्भधारण एगो ऐसन समस्या है जवना के नकारात्मक प्रभाव माँ आ बच्चा दोनों के स्वास्थ्य पर पड़ेला। ए लइकिन के बच्चा के जन्म के बाद 1 साल के भीतर मौत के बहुत ज्यादा खतरा होखेला, जबकि 20 से 30 साल के लइकिन के बच्चा के एक खतरा नहीं खे। बहुत कारण बा जवना के चलते कम उम्र में गर्भधारण ज्यादा होखेला, जैसे कि शिक्षा के कमी अवूरी सामाजिक दबाव। कई जगह लइकिन के ब्याह कम उम्र में हो जाला आ ओकरा बाद संतान भी जल्दी पैदा हो जाला। जल्दी उम्र में गर्भावस्था माँ आ बच्चा दोनों खातिर कैसे खतरा बा। माई के स्वास्थ्य के जोखिम, गर्भावस्था से जुड़ल जटिलता। कम उम्र के गर्भावस्था के चलते लइकिन के वजन बढ़े, एनीमिया, मलेरिया, यौन संचारित संक्रमण, प्रीएक्लैम्पसिया, गर्भावस्था के दौरान उच्च रक्तचाप, अवूरी प्रसूति फिस्टुला, बीच में छेद होखे जैसन जटिलता के संभावना ज्यादा होखेला। योनि आ मलाशय मूत्राशय के होला। माई के मौत के खतरा। 20 साल के उम्र के बाद गर्भवती होखे वाली लइकिन के गर्भधारण चाहे प्रसव के दौरान जिंदा रहे के संभावना कम उम्र में गर्भवती होखे वाली लइकिन के मुकाबले कम होखेला। पढ़ाई अवूरी कैरियर पर प्रभाव। कम उम्र के गर्भधारण लइकी के पढ़ाई अवूरी कैरियर के संभावना के बीच होखेला, जवना के चलते भविष्य में ओकरा आर्थिक अवूरी सामाजिक दोनों प्रकार के नुकसान उठावे के पड़ेला। मानसिक स्वास्थ्य के खतरा। कम उम्र में लइकी इतना बड़ जिम्मेदारी लेवे खाती तैयार ना होखेली अवूरी, यही से उनका अवसाद, तनाव अवूरी बाकी मानसिक समस्या के सामना करे के पड़ेला। नवजात शिशु के स्वास्थ्य के जोखिम। जन्म के समय कम वजन के समस्या। कम उम्र के गर्भावस्था से पैदा होखे वाला बच्चा के समय से पहले पैदा होखे के संभावना ज्यादा होखेला, चाहे जन्म के समय वजन कम होखेला। स्थिति स्वास्थ्य के बहुत समस्या के संगे भी आवेला। शिशु के मौत के खतरा। शोध से पता चलल बा कि कम उम्र के गर्भावस्था से पैदा होखे वाला बच्चा के मौत के खतरा सामान्य उम्र के गर्भावस्था से पैदा होखे वाला बच्चा के मुकाबले बहुत ज्यादा होखेला। शिशु के विकास दर में कमी। कम उम्र के गर्भावस्था से पैदा भइल शिशु के संज्ञानात्मक, भाषा अवूरी सामाजिक कौशल के विकास में देरी हो सकता। कम उम्र में गर्भधारण माँ आ बच्चा दोनों खातिर स्वास्थ्य के बहुत बड़ खतरा होखेला। ऐसे गर्भवती होखे के सबसे बढ़िया समय 20 से 35 साल के बीच होखेला। अपना गर्भावस्था के बढ़िया से योजना बनाई। अवूरी गर्भावस्था से जुड़ल कुछ मिथक अवूरी गलतफहमी के साफ करे खाती हमनी के अगला वीडियो देखी। हमनी के उम्मीद बा कि ई वीडियो रवा सभे खातिर मददगार रहेल। हमनी के चैनल के लाइक, शेयर आ सब्सक्राइब जरूर करें। हमनी के चैनल से जुड़ल रही।